बोलो। नमस्ते। राम राम। Good morning. Good morning हो री छे अबार? अरे गुड मॉर्निंग को मतलब छे गुड़ मूंगफली, पागल। अबार सीजन चाल रह्यो, सर्दी का टाइम पे गुड़ और मूंगफली बहुत काम करे छे। अच्छा। हाँ, ज्यूं गुड़ मूंगफली कर रह्यो तू कहते गुड मॉर्निंग। पढ़ी लिखी ज्यादा ही दिखे छे कुछ। हूँ ही सही। हैं? हूँ। लुगायां पढ़ी लिखी है? क्यों, लुगाई कोई अंगूठा टेकी होया करे छे के? अब पहले की लुगायां तो अंगूठा टेकी रेसी, अब पढ़ावे लागा लुगायां ने। अच्छा, अब मेरी सुनो। हाँ जी। राम राम कर लियो। अत्ती देर सु काई कर रहे तो थे? बैठी जी। तो आप लोग आया तो अत्ती देर सु काई कर रहे थे? थे तो राम राम कर लियो, मैं मोट्यार सा, मैं तो कर लेंगा। नहीं, आज थे ही करो। मैं तो पाछे सु करूंगा, आज तू कर आगे सु। पाछे सु काई करेगा? राम राम। नहीं, थे करो पहली। नहीं, नहीं, पहले आप। लेडीज। ये गलत बात है। अरे, हम हिंदुस्तानी हैं और खास तौर से राजस्थान के अंदर तो ये चीज बिल्कुल है कि जब तक लेडीज सामने रहती है, उसको सम्मान दिया जाता है और हम सम्मान देने में सबसे मेरी बात सुन ल्यो, मेरे से कोई कोन करे ये राम राम, थासू करेगा सब। ए देख, ए बैठे थे ना तीनों चारों सामने। ऐ कर सके छे। आसे कर लियो। मुस्कुरा रियो, मोंडा में दांत कोनी, लेकिन फिर भी मौसम पकड़ रियो छे। आसू करो राम राम। तो कोई हंसबो बुरी बात थोड़ी हुया करे छे तो। नहीं, हंसबो भी चले, लेकिन हंसबो भी दो तीन प्रकार को है छे। कुण कुण सो? एक तो सारा ने ध्यान पड़ जाए, एक हंसी तो ये है छे, हा, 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 हा। या भी हंसी है छे। राक्षस हंसे या तो। अबे चुप रह, बकवास कर रही है। एक हंसी या भी है छे। यो भी हंसी है छे। और कोई करे तो यो भी हंसी है छे। और? और ये कहते डोकरा की जे। ओ मंदी मुस्कुरा को। तो आसे कर ली हूँ। हाँ, कर ले। बाबा राम राम। यही कर सके छे, और की तो कोई की बस की बात ही कोने। नहीं, ये घरा तो भले मत करो, लेकिन आज तो करेगा ही अंडार तो। क्यों? हाँ, तन देख रहा चाचा का मौसम पकड़ दे, यहाँ के कहीं बात। ये तो बड़ा आदमी छे। आका फंद छूटगा सारा काम सु, जीसू राम को नाम ले रिया चाहिए। हजार में उलझेड़ा था सारा का और सारा। काई कर देख लियो। लो तो कोई बात को ना, देख माँ के देख। हाँ। कतरी का आवाज आओ जो। बोलो। पर वैसे एक बात बताऊं क्या? लुगायां हमेशा जिंदगी में पाछे ही रही, चाहे कत्ती आगे राख ले। क्यों? वो देख कोणा में बैठी चाहिए, सामने तो कोना आ रहा, कोणा में खड़ी छे, पर्दा में मजाक करी छे, के मतलब है? और या जाओ सामने। मैं तो घणी देर से सामने बैठावे की करा, लेकिन कोणा में सुई काम काट रही छे। तो टेंशन मत लियो, आगे भी बैठी है। राम राम सा। देख, इन्हें कहते राम को नाम। तो मैं पहले ही की जी। मैं तो मके भाई लुगायां ने आगे कर दिया, पढ़ी लिखी छे, मके ई दांगा ओही काम काट दे तो। अब खानदानी और करो। खानदान ने मत छेड़। नहीं, मैं छेड़ूंगी। आज तक हमारे खानदान के अंदर बहुत बड़े-बड़े खिलाड़ी हुए हैं। कुण कुण सा? सारे के सारे। ये जतरा भी क्रिकेट खेले जी, अपना ही घर का छे काई। अरे वो खिलाड़ी नहीं। तो? जिंदगी का खिलाड़ी, यानी कि आजकल का सिस्टम का। कैसे? नमस्कार, प्रणाम, राम राम, सबको आविष्कार अपना घर में सुए छे। हाँ तो बताओ। थाकाली मम्मी। जोरदार राम राम करे जी सा। कइयां करती? हो, जाको यहाँ देख कर, राम राम, यहाँ सीधा मन सु। अच्छा। लेकिन वहाँ गलो डोकरो जी चार-पांच बारी कर गलो तो बियाण जी राम राम, राम राम, राम राम। अइयां। हाँ। और अब? अब तो सिस्टम ही अलग है गो। कइयां हो गयो? 2019 लाग वाली छे। अच्छा। बीं के बाद में राम राम अलग स्टाइल में आओगो। कैसे? हैं? कैसे आएगा? अब तक तो राम राम है तो एक तो यो गो राम राम सा। हाँ। दूसरो है गो आजकल को यो राम राम सा। हाँ। और अब देख जो सिस्टम ही राम राम को अलग चालू। कइयां होगो? 2019 में लोग राम राम ऐसे भी नहीं करेंगे। तो? ओ कोई राम राम हुआ करे? ईको मतलब तो दोबारा मिल जाए मत। तो ये थाका मन को राम राम छे या फिर दुनिया को राम राम छे? दुनिया को बता रियो छूं। अच्छा। मारा मन को राम राम तो अलग छे। कुण सो थाको? मारो डोकरो इयां का लखण सिखाएड़ो छे मने। कइयां का? कि बेटा कड़े भी जाओ, राम राम छे ने जो आपणा अंदाज में ही करनो। कैसे? कइयां कर रे बताओ। अइयां। हाँ। अइयां। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। अब सुनो, 2019 में और राम राम करेगा थे? नहीं, ओ चालेगो आपणो तो। अच्छा। दुनिया के साथ साथ। अब मेरी सुनो, पढ़े लिखे छो काई? हाँ जी। कत्ताक पढ़े छो? खूब छा। पूरा? ऊपरा सु लेर नीचे तक छोची पढ़ाई, पढ़ाई भरेड़ी छा ऊपरा नीचे। पूरी? काई करे जा? पूछ ले काई भी। काई भी पूछ लियो। इंग्लिश आती है? अड़ाप सड़ाप। पूरी? Non stop. कत्ती का आवे है? Oh my God, feelings hot. Feelings hot. पूरी आवे दिखे। फिर कुछ भी पूछ लूं? पूछूं? अरे बोलो तो सही, पूछूं? अरे तू एक काम करवा ले, के तो बुलवा ले, के एक्टिंग करवा ले। मैं एक्टिंग की कोन कह री। हाँ, बोलना, यस। कुछ भी पूछ सकती हूँ मैं। Don't worry, no problem. तो सुनो। Anyway, no problem. Who are you? Oh my God, no, no, no. Who are you? मेरे को कुछ नहीं आता है, इतना ही आता है। मतलब थे पढ़्या लिख्या कोनी है? नहीं, मीनिंग आती है मेरे को। बोलर सुनाओ। I am not for पढ़ोड़ा लिखोड़ा, but nonsense come to going school. ओ काई छे? You are छेड़ी की मींगणी, I am बकरा, you are thank you, पट पट, you are under arrest. ओ काई छे? मीनिंग। या मीनिंग? फिर तो नौकरी भी होगी। एसबीए में छे। एसबीए को मतलब? स्वच्छ भारत अभियान। स्वच्छ भारत अभियान। ट्रेनिंग खां करी? जोधपुर। जोधपुर में कुण सी जगह? ARB institute Jodhpur. ARB की फुल फॉर्म? आसाराम बापू इंस्टीट्यूट जोधपुर। बठे जार ट्रेनिंग करी है? यस। फाइनल पेपर कोड़े दिया? हरियाणा में। हरियाणा में कुण सी जगह? रामपाल महाराज की आश्रम के पीछे जो गुफा है उसके अंदर। इंटरव्यू कुण लियो? दो आदमी चाहिए, एक लेडीज और एक पुरुष। नाम? एक के माथा में बाल बड़ा था, दूसरा के दाढ़ी में बाल बड़ा था। नाम काई छो? राम रहीम हनीप्रीत। ये थाको इंटरव्यू लिया और नौकरी कुण दिया? नौकरी तो घर का ही दिया। मतलब घर में तो थाकी नौकरी काई की? हाफ सीट सुरक्षा। मतलब? ऐसे हाफ सीट मिलती है कि एहसास करो सीट पे बैठे हैं। अच्छा। उंडे नीचे काई सुतना कोन होते। वहां काई करो छो? उंडे साफ सफाई करां छां। सुगला, ओई काम मिलियो काई? तो बावली, स्वच्छ भारत को मतलब यो ही तो छे। तो पूरा भारत की करो छो? म्हे तो म्हाकी करां छां, बाकी थारे जियान का कर्मचारी छोड़ मेल्या छे गांव गांव। मैं नहीं करती ऐसा काम। एक बात बताओ, डट जा। ताऊ जी, एक बात बता, वो लेटरिन को आयोजन आपणा घर में भी एड़ो छे के? मुस्कुराओ, वो बतावे कोन्या। हाँ। हैं? हैं? आने ध्यान लो, वो थोड़ो कम पढ़े लिख्यो छे। अच्छा। वो 12वीं पास ही छे। वो तो आंगली कर रे जैसे पूछ लियो। आशु? ए तो एमए छे दोनी भाई। हाँ, तो पूछो। ताऊ जी, आपणे घर में लेटरिन बणेड़ी छे ना? हाँ जी। बणेड़ी है। ना। पहले थे जाओ, काकेसा जाओ? काकेसा। लुगायां ना आगे करे, वो भी कम कोन्या। अरे नहीं, साफ सफाई को काम है। चुप रह, पहले पूरी बात ठेडा पा जाए, थारे मते ही समझ में आ जाए कि कुण सो करे साफ सफाई। हाँ। आखिरी में कुण जावे? मैं। फिर बिने साल संभाल कर बे पाछी ने कुण जावे? मैं। ये थाके बाद में पाछे कुण जावे लेटरिन में? अरे मैं ही साफ करूँ छूं। इने कर दी म्हारी सारी पूरी। हाँ, तो थे ही तो करो छो तो। सही किया अबे। हाँ, तो कोई बात कोनी, म्हाकी ड्यूटी मैं ही समझ ले। हाँ। साफ सफाई करां छां म्हे तो। अब जयकारो लगा दो। नहीं, थे ही लगवाओ। मैं लगाऊं? हाँ। माता बहनों में भक्ति ज्यादा होती है। अच्छा, अच्छा। मेरा कूणा साथ देगा? नहीं, कूणो नहीं, कूणा ने आगे ले पहले तो। थे आगे आ जाओ। जगह पड़ी है बठे, माता बहना बैठी बठे। देखो थां में लुगायां, अगर लुगायां में एकता है ली जणा तो लुगायां एक जगह बैठेली, और अगर लुगायां में भी यहीं चालो को सामलो तो कियां बैठेगा फिर कूणा? आपणे आगे आ जाओ। म्हारे आला देख मोट्यार। ए, म्हारे आला देख। कोई एक जगह कोन बैठ्या, सीधा सीधा बैठ्या छे। प्रोटेक्शन दे रहे हैं हम। काई का? महिला प्रोटेक्शन। आगी ने? टेंशन मत किया करो, थोड़ो सबर खाओ। अच्छा जी, चल लगवा दे। अरे लगवाऊं तो आप तो दे दो। अरे कूणा में तो तीन चार ही दिखे जी रे, तो छह सात कठे आई। पूरो लाइसेंस छे। मैं तो देखे भाई, मैं एक दो ही छे तो नरी सारी झंडी तो। अब जयकारो लगवाऊं? हाँ, लगवाओ। कुण सो लगवाऊं? महिला मंडल सूं। आवाज ही कोनी। आओगी, आओगी। लुगायां में बहुत, लुगायां का है जो बारीक सुर हो, जो बहुत ज्यादा ट्रेबल हो जा। मेरी झांसी की रानियों, महारानियों। हे, हे, ये डोलिया पे बैठी जे भी झांसी की रानियां छे। हाँ। ये नीचे बैठ वाली तो बंदूक चलाओ। ये ऊपर से सबको देख रही कि किधर से अंग्रेज आ रहा है, उनको काटेंगे। अरे अंग्रेज कोनी, मने तो लागे छे देख कोई गड़बड़ मत कर दीजिए तो ऊपर बैठी बैठी है। नहीं, टेंशन ही मत लो। कोई ईंट मत सरका दीजिए ऊपर सो, हैं? लगवा। चिंता मत करो। सीधा सीधा हाथ निकाल लो, जो भी माता रानी को मानती हो, थांसू ही कह रही हूँ, हाथ काढ लियो। एक बात बताऊं की तने? हाँ। लुगाई घूंघटा ने संभालेगी कि हाथ काढेगी, मेरे तो ये समझ में कोनी। घूंघटो तो अपना आप टक्यो रे जागो। हाँ, देख, अरे आंका तो घूंघटा भी अलग अलग स्टाइल में मिल्या छे। कइयां? एक तो इयां कर बैठी छे, एक इयां कर मेली छे। तो थाके काई जोर आ रियो छे? दोनी हाथ खड़ा करवा, एक सूं नी पड़ेगी पार। हाथ खड़ा करो। थे भी करो। और जोरदार जयकारो, बोलिए जगदम्बा मैया की। अब ले देख मेरे। हाँ। हाँ भाई, मेरे बीर वो। ओहो, बीर। कुण सो छे? जो अपने आप को मानता है कि मैं भोमिया जी महाराज को बच्चो ही छूं। अच्छा। जो तो हाथ खड़ा करेगो, और जो आशाराम को चेलो होगो, वो नीचा ही राखेगो। उठाओ दोनों हाथ एक बार, देखा भाई, बिल्कुल दोनों हाथ ऊपर। देख, इन्हें गजब पावर। अरे ये दो। हैं? ये दो। कौन सा दो? ये आगे काई? कोशिश तो कर रिया छे आगे। अरे काई कोन कर रिया तो। अरे बुढ़ापो तो अतरा ही उठेगा। अरे हाल तो अतरो भी कोन उठ रियो। डट जा दे बार, उठाओ दोनों हाथ एक बार और जोरदार सूं जयकारो बोल भोमिया जी महाराज की, बोल बालाजी महाराज की, बोल शंकर भगवान की, बोल शीतला बाबा की। शीतला बाबा। इने कहते जयकारो। शीतला बाबो यहाँ करे छे के? अच्छा, बाबो कोनी है के? दिमाग खराब होगो दिखे। अरे, तो एक बात बता। अगर मूं नहीं होतो तो? तो तू कईं आती? तो थाको मतलब काई छे? अगर यो शीतलो बाबो ही नहीं होगो तो शीतला माता कहाँ सूं आती? तो ते शीतला मैया होया करे छे तो। कोई बात कोनी, बाबो समझ री काम काढ ला। जबरदस्ती क्या मान ले भाई? चल, एक लास्ट। लुगाई तो लुगाई रहेगी। बोल पुरुष शक्ति की। ओ, पुरुष शक्ति अतरी सी की बोली है जितरी छे। डांस दिखा दे नी एक। कुण को? कुण को? थाको। अंडे काई ऐश्वर्या नाचेगी, तू ही नाचेगी। ऐश्वर्या भी आ सके, टेंशन मत लो। नहीं, आबा को तो आ जाए, लेकिन आज तुम्हारा चांस है। ना तो थे करो। हम एक डांस देखना चाहते हैं तुम्हारा। हाँ, नाचो तो। कुण नाचो? थे भी नाचो। मैं तो माथापच्ची करबा ने आयोड़ो, तो मैं काई नाचबा थोड़ी आयोड़ो छूं। सब करनी पड़ेगो अंडे। एक बात बताऊं के तने? हाँ। बींद घोड़ी पे बैठे ही आछो लागे, तो गधी पे बैठे आछो कोनी लागे। तो थे कुण सा बींद बण रिया छो? मैं बींद की बात कोनी, तू लुगाई छे। चलो, मारी बात सुणो, आसो पूछ लियो। तू लुगाई छे, तू डांस करेगी ने, तो ही अच्छो लागेगो जियां कोई घोड़ी पे बींद बैठ्यो छे। और अगर तू मो पे डांस कराओगी तो यां लागो जाणा कोई बींद छे जो गधी पे बैठ्यो छे। समझो? नाटक मत करो ज्यादा। तो आसो पूछर देख लियो, दोनी नाचां। कुण कह रियो दोन्या भी? दोनी। को क्या दोन्या भी? पूछ लो। मैं ऐसा आदमी से पूछूंगा जो मना करेगो मारे भी। हाँ, जाओ। ध्यान से। रुक जा 1 मिनट, मैं पूछ रहा हूँ। जबरदस्ती पहले से कह रिया छो। मैं अयान का सूं पूछ रहा हूँ जो मारे भी मना करेगो, मत नाच तू तो ई नहीं नचां। तो टाइगर साहब सही बताना, इसके साथ अपन ठीक रहेंगे, अकेली सिंगल भी सही है? अकेली नाचेगी तो 1100 रुपए इसके लिए भी है। काई? भाई साहब सुण ले। हाँ। आगलो कह दियो के 1100 रुपया तो अकेली नाचेगी तो। और दोनी नाचेंगा जद कतरा छे? एक बारी को नाच पे तो जूता पड़ेगा। हैं? हाँ जी। चलो एक राजस्थानी गाना है, बिल्कुल।